भैया कहते हैं कि महीना आइल बा गर्मी के शुरू तो कम लाइदार होले शुरू तो कम लाइदार बा मैं कहते हैं महीना आइल बा गर्मी बा हां सही जानी बाबा के नचनिया बा हां बनारस नहाए चल गई। अच्छा बड़ी भीड़ रहे तो घाट पर से 1 बीघा 2 बीघा लगे हो गई। एगो अनहर साधु बा रहले। अच्छा बड़की बड़की जाटा रहे नहात में उनकर धोती बिचिल गए रहे जगह दुर्वासा रे सिकना बिचिल गए रहे कि द्रौपदी अपन आचर फाड़ के देली आशीर्वाद देले कि धागा के कीमत तरह के भगवान चुकई है तो सारी बढ़ रहे उनकर गमछी दहा गए रहे इनकर नचनिया बाबा के जाके खड़ा बिया। अच्छा बाबा देखला कि हाला गोली नहीं कि हुन इखे बहरी निकले दो डांड पर ले ओइले अच्छा पानी में हाथ ना पेट निकले बुड़की मरले सारा जटा आगे आके मुंह तुपा गइला होतवत पेट जब ठेहुन पर पानी में गइले तो देखलस नचनिया में कपड़ा त रहे ना बड़की पेट देख के पूछतिया कि बहन जी जनस की मेहरारू ये बड़का बड़का केस बा कौन महीना चल रहा है वो का जानतर कि हमरा के मेहरारू बिजतिया नवंबर महीना रहे बाबा कहले कि बच्ची 11वां महीना चल अब ऊंची हाइल देखरी देता 9 महीना पर लड़का होला हां तना बड़ पेट निकलल बा 11वां महीना चलता अभी भइल फिर दोबारा कहले कि बहन जी कौन महीना चल रहा है कौन बाबा जी कहता ने कि 11वां महीना चल तो कहते हां चलत होई। अच्छा ऐसा न लइकवा के एगो महिया बहरी निकल बा के अंदर करी नहीं दिखा कुछ बदी न रवा देखत रहे जो मंच पर बाबा देखत रहे गुड़ हाथ और निमन बा लीवर भेंता जस कोनो ब्यास के ना 8 लीटर पानी पियो एक बेर पेशाब करे उठ के जाई तो डूम अरे वो 2 लीटर पी के दिखाई तुरंत ना गोइनी तो धोती बदले के पड़ जाए। एक बार हम चरिता के स्वर्गीय वीरेंद्र सिंह कहत ले गनई शुरू भइल तब से लेके बंद ना भइल तले मंच ब्यास ना छोड़ेला जौन दुकानदार काउंटर छोड़ के घूमत है ना ओने तो गहकी के इंतजार करला उनकर दुकान भसले बिया। दुकानदार हमेशा काउंटर पर ही ग्राहक किसी का इंतजार नहीं करता है वही ब्यासों का ही फर्ज है। घर तो देखा नहीं दूसरे राउंड में माल मारे गाड़ी में चल देते पहले के ब्यासी रहे कि वीरेंद्र सिंह के सटा हुई सुखनंदन यादव को हुई तूफान जी के हुई महात्मा बाबा के तक आधे जने मैंने उन्हें रहेलू न तो ये कहा 2 लीटर दूध बढ़िया व्यवस्था राखो ए बार फोन आइलो साझोई कि नहीं के बोतल मिले तो फ्रूटियो रखम ना तो दिमाग खराब हो जाए ना तो 1 बाल्टी मोह है पहले ब्यास के लोग देखे जाए काका लोग अरे तूफान जी महात्मा बाबा ठेकोइता बड़े नु ए बेरा ब्यास के गाड़ी में कम झकत रसल लइका बिचला शीशा में लइके का रे लेडीज नहीं खेले ना छका ले चलो सरवा खत्म बाबू चलो छका ले आइल बा गाड़ी देख लोग चल लेता तो लोगों के दोस्त थोड़े में भैया आप बेड पर सो के सोफा पर सूत के मोबाइल में जौने सर्च करम राम विवाह फुलवारी की कहानी रावण बहुत जौन है तो हमने वो बिछौना पर सीन सहित देखो कहीं जब माटी में बैठ के देखो नौका बैठ के हम जोड़ले हैं प्रभुनाथ बाबा अभी सैड सॉन्ग कुल जना गावत रहे जना राधे समरसिया गोलर ले ओ समय दर्द दवाई बनलू बरा हमार प्रेम जी के काल भर लक्ष्य के सत में आई रहे भोजपुरी में हिंदी शायरी ढुकावल नचनिया लोग के माइक में बोलवावल कि कमलबा सब भेंता से शुरुआत होई जननी ठीक है जननी रोरो तो रूल है घरी पर नहीं करता नहीं आई फ्लाइट में काम करे रहो कला रहो ठीक बा सब कुछ ठीक बा बाकी हमरा लगे शुरू में मत बैठी जननी